भाजी सब्जी बारी के आए हरे। यहाँ पे देख सकथो, ये देखो दादा लेके आए हवे सेमी, राहेर, पत्ता गोभी। अउ ये यहाँ पास देख सकथो संगवारी हो आप मन, ये जो है चुकंदर हरे, ये दे यहाँ पे देख सकथो। अउ ये छोटे छोटे नवल गोल बोलथे ना एला, ये जो है नवल गोल ए। देख सकथो आप मन, केकरी जो है, अउ खीरा है, अउ ये देख सकथो भिंडी, टमाटर ला काटे बर लाए हुए हैं। ये देखो। किलो है संगवारी हो भांटा के, अउ ये जो है लेवइया आए हवे। जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर YouTube channel CG family blog में। तो संगवारी हो, आप मन ला तो थंबनेल देख के पता चली गई होही कि मैं आप मन ला आज कहाँ लेके आए हरव। तो संगवारी हो, आप मन पूरा वीडियो में बने रहना। तो चलो फिर आज के वीडियो ला शुरू करथन संगवारी हो। तो आप मन ला पूरा दिखाथन यहाँ के बाजार ला। तो चलो फिर। यहाँ देखो संगवारी हो, पूरा छोटे छोटे बोकरी बोकरा, ये देख सकथो आप मन। पूरा गांव के रोड में बहुत ही सुंदर लगथे। यहाँ पे देख सकथो आप मन। संगवारी हो, ये जो रोड हरे, ये कवर्धा जाए के रोड है संगवारी हो, अउ ये कवर्धा से 4 किलोमीटर दूर आप मन ला हमन लेके आए हन। ये देखो बरपेला टोला, ग्राम बरपेला टोला। अउ यहाँ पे बहुत ही सुंदर छोटे से बाजार लगथे संगवारी हो, जहाँ पे पूरा देसी सब्जी आथे बारी के। तो आप मन ला हमन दिखाबो। अउ ये देख सकथो बहुत ही सुंदर खेत खार व्यू नजारा बहुत ही बढ़िया है। तो चलो फिर यहाँ के वीडियो ला अभी हमन शुरू करथन संगवारी हो। त संगवारी हो, आप मन देख सकथो, ये जो बाजार है, रोड के जस्ट ए पार लाइन में लगथे संगवारी हो, एक लाइन से, जहाँ पे आप मन देख सकथो पूरा देसी सब्जी बारी के आए हरे। यहाँ पे देख सकथो, ये देखो दादा लेके आए हवे सेमी, राहेर, पत्ता गोभी, अउ ए पास आप मन देख सकथो भांटा है, अउ ये करेला। ये देखो तौलथे दाई हा। यहाँ पे देख सकथो, कैसे दाई, बारी के ना सब्जी हा? बारी वाले ना, पूरा ताजा ताजा। त कैसे देत हस अभी पत्ता गोभी ला? पत्ता गोभी 10 रुपया नांग। अच्छा, एक ठक के 10 रुपया? हाँ। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, अभी पत्ता गोभी के एक ठक गोभी के मतलब 10 रुपये नंग हे। अउ यहाँ पे देख सकथो, 10 रुपये नंग। अच्छा, तो ये 30 रुपये किलो है संगवारी हो, आप मन देख सकथो। ये जो है गोभी है, फूल गोभी, और ये जो पत्ता गोभी है जो ना, वो 10 रुपये के एक ठो। तो आप मन यहाँ पे आके मस्त गांव के हरा हरा ताजा ताजा सब्जी ले सकथो। तो यहाँ पे देखो, अब ए तरफ देखो, ये भी दाई रखे हुए हैं। ये देखो भाजी, बहुत ही बढ़िया गोभी भाजी। यहाँ पे देख सकथो, कैसे देथस दाई गोभी भाजी ला? पाँच जूरी 10 के। 10 के। तो पाँच जूरी देथे संगवारी हो 10 के। अउ यहाँ पे देखो मस्त बारी के टमाटर, अउ ये दे प्याज, ओला कैसे देथस प्याज भाजी ला? चार जूरी 10 के। हाँ, बहुत बढ़िया। अउ ये दे में देख सकथो आप मन कद्दू, ये दे बहुत ही बढ़िया। यहाँ पे कद्दू लौकी आप मन ला दिखत होही। एकर मन के रेट कैसे हे कद्दू के? हाँ, कद्दू 20 रुपया अउ लौकी 10 रुपया। तो यहाँ पे देख सकथो संगवारी हो, ये जो कोहड़ा है ना, हाँ, ये तरफ मुनगा वगैरह भी है, 20 रुपया। अउ ये देखो ले लाए हवे भैया। अउ ये देखो गाजर है, पूरा बारी के शुद्ध यहाँ पे सब्जी आप मन ला मिलही। तो देख सकथो, ये बहुत ही सुंदर ये पास। 10 रुपये किलो है टमाटर। यहाँ देखो लहसुन प्याज वगैरह भी यहाँ पे आप मन ला दिखत होही संगवारी हो, बढ़िया ताजा ताजा यहाँ पे देख सकथो। ये देखो, अब ये देखो दाई बैठे हे बेचैया ए मेरन कुर्सी में। लेबो ना, लेबो ना, अभी लेबो। तो यहाँ देख सकथो संगवारी हो आप मन, बहुत ही बढ़िया है। देखो सब्जी हरा हरा आप मन ला यहाँ पे ताजा ताजा बारी के लगाए हुए सब्जी आप मन ला मिलही। बरपेला टोला के बाजार है संगवारी हो, जेन में आप मन ला लेके हमन आए हुए हन, अउ बहुत ही बढ़िया यहाँ पे लगे हुए है सब्जी। तो यहाँ देखो बढ़िया लगे हुए है पूरा रोड के साइड में, देख सकथो आप मन ताजा ताजा सब्जी। अउ लेवइया कमी नहीं, यहाँ पे बहुत ज़्यादा मस्त भीड़ बने रथे। ये देख सकथो आप मन संगवारी हो, यहाँ पे देख सकथो, ये देखो। अउ यहाँ पे देख सकथो बारी के ताजा ताजा प्याज, जेला गोंदली कहिथन हमन। यहाँ पे देख सकथो हरा हरा, ये देखो, फर धनिया है, मुनगा है, लाल भाजी, अउ यहाँ पे देखो भिंडी, रमकेरिया, अउ ये देखो सेमी, चेपटी सेमी। अउ यहाँ पे आप मन ला नया नया अभी आम दिखही संगवारी हो, ये देख सकथो। अभी चटनी खाए में मजा आही पीस के सिलौटी में। तो यहाँ पास बढ़िया आम हवे, ये देखो बढ़िया बढ़िया। फुल पूरा सब्जी यहाँ पे आप मन ला मिलही। और यहाँ देखो दाई मन मस्त बैठे, पूरा दाई मन ही पूरा लगाए हुए हे बाजार, पूरा दाई मन के बाजार हे संगवारी हो। आप मन ला पूरा दिखात हों, जहाँ भी जितना भी दुकान हे सब में माता राम मन हे, देखो बैठे हे पूरा बेचते हुए यहाँ पे। तो संगवारी हो, देखे ना, यहाँ पे बहुत ही सुंदर मार्केट हे। देखो, छोटे से लगथे यहाँ पे बरपेला टोला में, आप मन देख सकत हो। और पूरा यहाँ पे हरा हरा सब्जी, पूरा देसी बारी के यहाँ पे आप मन ला मिलही। और यहाँ पे लेवइया मन ला भी देख सकत हो आप मन, पूरा भीड़ बने रहिथे यहाँ पे, देख सकत हो संगवारी हो, बहुत ही बढ़िया। और ये देखो, बाबा भी आए हे, सब्जी ले ला आए जी। हाँ, तो ये दे देखो, सब्जी ले बर आए हे दादा यहाँ पास। और मस्त रोड के बस जो बगले में ही हे संगवारी हो, तो आप मन ला मस्त ताजा ताजा सब्जी यहाँ पे मिलही। तो देख सकत हो यहाँ, यहाँ पास देख सकत हो संगवारी हो आप मन, ये जो है चुकंदर हरे, ये दे यहाँ पे देख सकत हो। और ये छोटे छोटे नवल गोल बोलथे ना एला, ये जो है नवल गोल हे, गोभी जैसे, मतलब पत्ता गोभी जैसे रहिथे। और यहाँ पे लौकी हे, ककड़ी हे, और ये देख सकत हो केला, यहाँ पे केला भी हे, आप मन देख सकत हो। और ये देखो बेचैया दीदी केला रखे हुए हे यहाँ पास। और ये तरफ देख सकत हो आप मन आलू, और पूरा जतका हे अपन अपन बारी के ही मन लेके आए हुए हे संगवारी हो। यहाँ पे देख सकत हो ये दे, और ये देखो टमाटर, पत्ता गोभी, भिंडी, हाँ। तो ये देख सकत हो संगवारी हो, पूरा दाई मन बहुत ही बढ़िया मुस्कुराते हुए यहाँ पे मस्त सब्जी बेचत हे। तो आप मन ला पूरा यहाँ पे दिखा दिए हों संगवारी हो, आप मन देख सकत हो। यहाँ पे देखो खीरा ककड़ी दोनों हे, देख सकत हो आप मन, केकरी जो हे और खीरा हे, और ये देख सकत हो भिंडी रमकेरिया, और ये हरा मिर्ची, हरा धनिया यहाँ पे ताजा ताजा आप मन ला मिलही। तो देख सकत हो पूरा लाइन से लगे हुए मार्केट जो है ये मेरन। देखो ये हरे कटहल, ये देख सकत हो आप मन, ये ह कटहल हे संगवारी हो, और बहुत मिठाथे एहू, मसलहा सब्जी बनथे एखर, देख सकत हो आप मन। ये देखो, और देख सकत हो कतका बड़ फरसा कटहल ला काटे बर लाए हुए हे। ये देखो, अब ये जो है मीठा कांदा, केवट कांदा, जेन ला उबाल के खाए में बहुत अच्छा लगथे। और एला आगी में भी भूंज के खा सकथन संगवारी हो, बहुत ही टेस्टी स्वादिष्ट रहिथे ये ह। और यहाँ पे आप मन ला करेला मिलही, मुनगा मिलही, भांटा हे, लौकी, और ये जो है खीरा, लहसुन, प्याज, मिर्ची, धनिया, हर प्रकार के आप मन ला नया नया सब्जी यहाँ पे मिलही। ये देख सकत हो आप मन। कैसे किलो हे दाई भांटा के? 20 रुपया भांटा, हरियर भांटा। यहाँ पे देखो 20 रुपये किलो हे संगवारी हो भांटा के। और ये जो है लेवैया आए हवे यहाँ पास बढ़िया सब्जी लेगे बर, ये देख सकत हो आप मन। संगवारी हो, ये जो मार्केट रहिस हवय, ये हरे बरपेला टोला, जो कवर्धा से 4 किलोमीटर दूर में हे संगवारी हो। छोटे से यहाँ पे बस्ती हे, जहाँ पे ये मार्केट लगथे। देख सकत हो ताजा ताजा बारी के सब्जी, प्योर नेचुरल और प्योर पूरा हवय संगवारी हो, ताजा ताजा। तो आप मन ला सब चीज दिखाओ यहाँ पे, कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। और जो भी हमर यूट्यूब चैनल में नया होहू तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दू संगवारी हो, बेल आइकन ला दबा दू। तो मिलबो आप मन से नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय।